नाज़रीन, शादी पली लग ॻोठ अब्दुल लतीफ़ छोरो में गरहोर शरीफ़ जे मतोले जे ज़ियादतियुनि ख़िलाफ़ ॻोठाणनि एहतजाज कयो आहे। इन हवाले सां पेश आहे मोहम्मद बच्चल शर जी ही रिपोर्ट। नाज़रीन, हिन वक़्तु असां जेको नेशनल प्रेस क्लब शादी पलीअ ते छोरा बिरादरी जो वॾे तइदाद में एहतजाज थी रहियो आहे। 8 ॾींहं अॻु में औरत फौत थी वई, उन जो लाश गरोड़ शरीफ़ में सैयदनि दफ़न न करणु ॾिनो, जंहिं ते 25,000 रुपए जी घुर कई वई हुई ऐं उन मैयत खे उन कब्रस्तान मञा ॿाहिरि दफ़नायो। हू मिसकिन माण्हू मोटी आया ऐं असां उते उन्हनि पैसनि जी घुर कई, तक़रीबन 20 खां 25,000 रुपया। ऐं उन्हनि खे असां चयो त बाबा असीं त दफ़नाईंदासीं, त हू जहिड़े लाइ असां सां तयारु थी विया, इन करे असांखे उते दफ़नाइण न ॾिनऊं। मां पंहिंजी वालदा जो लाश ॿिए कब्रस्तान में दफ़नायो। अॼु पूरो हफ़्तो थियो आहे असांखे एहतजाज कंदे। मां वज़ीर आला सिंध, चीफ जस्टिस हाई कोर्ट ऐं चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट, वज़ीर आज़म पाकिस्तान उन्हनि खे अपील थो करियां त दरगाह गिरोह शरीफ़ जो नगरी पंहिंजो उन औकाब खाते खे ॾिनी वञे ऐं असांजो जल्द ग़रीबनि सां इंसाफ़ थिए। अॼु खां हिकु हफ़्तो पहिरीं असीं पंहिंजी भेण जो जनाज़ो असीं दफ़नाइण गिरोह शरीफ़ वियासीं। हिते असांखे सैयदनि असांजी भेण जो जनाज़ो दफ़नाइण न ॾिनो। उहो उनजे करे उन्हनि पैसनि जी घुर कई, पैसा 20 खां 25,000 ताईं। असां ग़रीबनि वटि कोन हुआ, पोइ मजबूरन असां ॿिए कब्रस्तान में असां पंहिंजी भेण जो जनाज़ो दफ़न कयो। हफ़्तो पहिरीं ख़मीस जो ॾींहुं मुंहिंजी माउ हिन दुनिया मञा लाॾाणो करे वई। असां शहीद अब्दुल गिरोड़ी दरगाह में खणी वियासीं, पर 25,000 रुपए जी हुननि घुर कई। उनजे करे असां ॾेई न सघियासीं ऐं हुन असांजो लाश दफ़न न करणु ॾिनो। शहीद अब्दुल गिरोड़ी में असां ॿिए कब्रस्तान में दफ़न कयो।